नमस्कार, मेरा नांऽ ऐ तानिया लंगेह। में कुड़ी वूमैन प्री कालेज च पढ़दी आं। सीरियल नंबर ऐ 2456, कक्षा ऐ बीए, बीए पार्ट 2। सोआल नंबर 1, भाशा, बोल्ली ते वाणी दा अंतर स्पश्ट करो। जवाब, भाशा। भाशा शब्द च उत्पत्ति संस्कृत धातु भाषा थमां होई दी ऐ। इसदा अर्थ ऐ बोलना। उर्दू, फारसी च भाशा आस्तै जबान शब्द बरतून कीता जंदा ऐ ते पंजाबी आस्तै बोल्ली, भाशा ते बोल्ली आंगर, भाशा ते बोल्ली दो शब्द प्रचलत न। अंग्रेजी च बोलने आह्ले टंग शब्द दा प्रयोग करदे न ते भाशा ते बोल्ली ते टंग सरबंध कुसै ना कुसै रूप इं'दे जीबें कन्नै जुड़े दा ऐ। इस करी अस इ'नें आखी सकने आं कि भाशा जीबें थमां पैदा होने आह्लियां सार्थक ध्वनियां समूह ऐ। भाशा गी चंगी चाल्ली प्रकट करने दा साधन ऐ। भाशा मनुक्ख थमां बोलना, पढ़ना, लिखना गै सुनना नेईं, बल्कि सगुआं सोचदा बी ऐ। जेकर माह्नू जीवन च भाशा लैती कड्ढी जा ते माह्नू समाज बिच भाशा करी सकदा ऐ। भाशा गी चंगी चाल्ली ज्ञान बगैर ना ते कोई चंगा विद्यार्थी बनी सकदा, ना ते कोई चंगा विद्यार्थी। भाशा गी किश बी पढ़ने बास्तै ज्ञान होना बड़ा जरूरी ऐ। इस करी अस इसी आखी सकने आं कि जेह्ड़े भाशा कन्नै जुड़े दे मनुक्ख न, शुद्ध ते प्रयोग दे नियमें दी जानकारी होनी लाजमी ऐ। संसार च केईं भाशा न, जि'यां पंजाबी, उर्दू, हिंदी, अंग्रेजी, फारसी आदि। दूआ, बोल्ली। बोल्ली आस्तै अंग्रेजी च डायलैक्ट शब्द बरतोंदा ऐ। हिंदी च इस आस्तै उप जां विवश भाशा, प्रतिभाशा जनेहा नांऽ बी बरतेआ जंदा ऐ। इ'नें च मतियां वाणियें ते समूह जिं'दे च काफी मता साम्य होऐ, ओह् बोल्ली खुआंदा ऐ। भाशा ते बोल्ली च उ'आं ते मता फर्क भेद नेईं, पर इ'नें पढ़ने बास्तै निम्नलिखत विशेशताएं जरूरी ऐ। भाशा दे खेतर च व्यापक होंदा ऐ ते बोल्ली दे खेतर च सीमत। भाशा गी पढ़ने आह्ले लोक मते होंदे ते बोल्ली गी पढ़ने आह्ले लोक घट्ट। इक च भाशा दे खेतर च इसदी केईं बोल्लियां होंदियां न, जदूं के बोल्ली दे भाशा च इक्कै भाशा। भाशा ते बोल्ली आंगर बाणी दी बी पढ़ना जरूरी ऐ। इसदी बी किश विशेशताएं इस चाल्ली न, भाशा च सीमत चीज ऐ ते बोल्ली ते सरल ते बौद्धिक वस्तु। भाशा च सत्ता मानसिक होंदी ऐ ते बोल्ली च सत्ता बौद्धिक। भाशा दा मानक रूप होंदा ऐ ते बोल्ली दा नेईं। त्रीया, वाणी। वाणी आस्तै अंग्रेजी च स्पीच शब्द बरतोंदा ऐ। व्यक्ति समाज थमां भाशा ग्रैह्ण करदा ऐ। इ'नेंगी समाजिक प्राणी होने दे नाते इ'नेंगी थाह् मुहारें गी भाशा च निर्माण बी होंदा रैंह्दा ऐ। एह् भाशा बदलदी ते नेईं, पर थोह्ड़ा मता हेर-फेर करदी रैंह्दी ऐ। भाशा समें मता होने कारण भाशा हेर-फेर करी सकदी ऐ। कन्नै गै ओह्दे सारे ओह् खास बदलाव आई जंदे न। भाशा दे दो म्हत्तवपूर्ण पैह्लू न, बोध ते अभिव्यंजन। बोध राहें व्यक्ति भाशा च ग्रैह्ण करदा ऐ ते अभिव्यंजन राहें फ्ही भाशा च समाजी फ्ही परताई दिंदा ऐ। बोध अभिव्यंजन ते एह् सिलसिला चलदा रैंह्दा ऐ। इसी गी व्यक्त भाशा बी आखी सकने आं। तुं'दी मेहरबानी ऐ।